दोस्तों ही मुझो दोस्त शहजादो चांग यूनिवर्सिटी वारो स्टूडेंट अज इनकी शादी आ हाँ इनके वेंजारींदासीं कपड़ा दपड़ा पाराए पोइ इनजो निकाह पोइ इनजो बाद गाईंदासीं। वीडियो पसंद अचे तो लाइक कजो। ओ लाल कलंदर लाडला लाल कलंदर लाडला तू सेवानी शहबाज इतो जा आवाज सुन दे शहर सेवण में लाल जा दीवाना आयो नारो सरे आमवा लाल जा मलंग आयो नारो सरे आमवा नादे अली पढ़ंदा आयो नादे अली पढ़ंदा आयो विरे दुसो मुछामा लाल जा मलंग आयो नारो सरे आमवा लाल जा दीवाना आयो नारो सरे आमवा असांजो पीर आगा ओ मौला अमीर मौला अमीर शेरल साईं जी फरमाश ऐं परे खान जी फरमाश असांजो पीर आका ओ मौला अमीर मौला अमीर भला भाग पंहिंजा भाइयों भला भाग पंहिंजा भाइयों भलो छो नसीबा भला भाग पंहिंजा भाइयों भाइयों भलो छो नसीबा ओ मौला मेहर कया मौला मेहर कया थोड़ा सा गायो थोड़ा सा गायो आयो यंगन ते आयो यंगन ते आयो दीवा आयो यंगन ते आयो दीवा लाल जा दीवाना आयो नारो सरे आमा लाल जा मलंग आयो नारो सरे आम आंगन इश्क आयो लाए दर्द दरियूं लाए दर्द दरियूं दरियूं यंगन इश्क आयो लाए दर्द दरियूं उते अकुल चयो हाणे हाणे भज त भजऊं ओ भज त भजऊं भजऊं यंगन इश्क आयो अश्क अचण जा कया हुला गामा ओए अश्क अचण जा कया हुला गामा वाजत चयो हाणे वाजत चयो हाणे हाणे ओ वजत वजऊं ओ वजत वजऊं वजऊं यंगन इश्क आयो लाए दर्द दरियूं अकुल चयो हाणे हाणे भज त भजऊं भजऊं यंगन इश्क आयो साज़ आवाज़ ये चलता रमज़ इन्हें में आशिक चलता है सूर्य दीदा थी हाँ सूर्य दीदा थी ओ सिरड़ो सॼूं दा है सूर्य दीदा थी हाँ सिरड़ो सॼूं सॼूं ओ यंगन इश्क आयो इश्कू दरिया खाना जन जे अंदर में सोए कोन मुड़दा है से कोन मुड़दा है पौधा पत्थर में ओ इश्कू दरिया खान है जन जे अंदर में से कोन मुड़दा ओ पौधा पत्थर में आ सूर्य दीदा थी ओ सिरड़ो सॼूं है ओ सूर्य दीदा अल्लाह
दोस्तो हे आहिनि असांजा भागनि भरिया घोट। हे आहे शहज़ादो चांग जेको चवंदो हुयो लव मैरिज कंदमि, सो अॼु कयईं, सो असां हिन खे चवंदासीं शादी मुबारक। हे आहे असांजो वॾो आहे भाऊ मोहम्मद आचर चांग, ऐं हे आहे असांजो ॿियो घोट सुहेल। हिन जी शादी बि माना लव मैरिज आहे। बाक़ी हे आहे असांजो भाऊ ज़मींदार ईदल चांग। असांजो वीडियो अगरि तव्हांखे पसंदि अचे त कमेंट लाइक शेयर ज़रूरु कंदा। महिरबानी।